ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः म्युजिक लन्च प्याडस लसकुसलिसें अभिवादन यानाच्वना, जि अनुप शाक्यपाखें। ज्याझ्वः म्युजिक लन्च प्याड भेन्यू पार्टनर ज्यापु समाज, लिसलिसें वार्डरोब पार्टनर जुजु wears, wear it with pride, अले sound partner National Sound and Light Service। नकतिनि छिसं छपु म्ये न्यनादिल, थ्व छगू कभर सङ खः, मिरि मिरि जः लुल चिलावन खिमिला। थ्व राजमति संकिपालिनं थुगु म्ये दुथ्याःगु दुसा लिसें छगू लोकलय् आधारित थुगु म्ये खः। अले थुगु शब्दं धयातः थें अवश्य नं झीगु जीवनय् अनेक कथंया खिउँस्वंगु दिनत नं वयाच्वनी, दुःखया दिनत नं वयाच्वनी, उदासीया दिनत नं वयाच्वनी, तर आशा गुबलें नं त्वःतादी मते। व गु नं नेगेटिभिटी खः, गुलि नं खिउँस्वंगु चिजत खः, व मदयावनी, अले हानं छगू न्हूगु जः लुयावइ, सूर्द्यःया छगू न्हूगु प्रकाश, छगू न्हूगु आशाका साथ वइ, छगू खुसी हाकनं झीगु जीवनय् वइ। खुसी जुयाच्वनादिसँ, अले नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। म्युजिक लन्च प्याडस थौं छगू म्येया प्रिमियरया निंतिं थन वयाच्वनागु जुल। अले थुगु म्ये हालादीम्ह वय्कः हे दर्शना महर्जन खः। गुगु म्ये नकतिनि छिसं थुगु ज्याझ्वःया दकलय् स्टार्टिङय् छिसं स्वया हे दिल। हनेबहःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया बालगीत रचनाय् न्हापा छगू एल्बम पिहां वःगु खः, चुलिं चिया चंचं। थुकिया म्ये दु, चखुंचा चिरचिर, बखुंचा कुरकुर, क्वचां क्वाक्वाये। लिसें थुजाःगु विविध बालगीत, बालगु म्येत खः, व म्ये आःतक नं छगू जिगु मानसपटलय् दया हे च्वनी। थौं नं छगू बालगीत धकाः धाये, छाय्धाःसा वय्कः केहेँ मय्जु नं हालादीगु थुगु म्ये खः, छगू कथंया बाल स्वभाव वा चाहिँ बालगीत धकाः चाहिँ थुकियात धाःसां नं छुं फरक परे जुइ मखु। अले थुगु म्ये नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं स्वया नं दी धुंकल अवश्य नं। थौं थुगु म्येया वय्कःपिं टिम लिसे झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, वय्कःपिनिगु अनुभव न्यनेगु जुइ। थुगु म्ये च्वयादीम्ह खः, जिं न्हाचः नं धया, हनेबहःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, अले अथे हे हालादीम्ह लिसें थुके आर्टिस्ट कथं म्हितादीम्ह खः, वय्कः दर्शना महर्जन। लिसें थौं थुगु ज्याझ्वःस जि थन सःताच्वना नरेन्द्र महर्जन दाइयात नं, थुकिया विषयलय् वय्कः लिसे नं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। छगू तालिका साथ वय्कः नरेन्द्र महर्जनयात नं थन स्वागत याये। वय्कः नरेन्द्र महर्जन वय्कःया पूज्य पिताजी नं खःसा, लिसें थुगु म्युजिक भिडियोया वय्कः प्रोड्युसर नं खः। यक्व हे मेमेगु खय्‌भाय्‌या संकिपात नं वय्कलं प्रोड्युसिङ यानादी धुंकल। Have a seat, दकलय् न्हापां विराजमान जुयादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व लसकुस। ज्याझ्वः म्युजिक लन्च प्याडस थौं खँल्हाबल्हा याये चुलिं जाल न्हा थुगु म्ये हालादीम्ह, लिसें थुगु म्येयागु म्युजिक भिडियो खः, थुकी म्हितादीम्ह दर्शना महर्जन, लिसलिसें थुगु म्येयात प्रोड्युस यानादीम्ह नरेन्द्र महर्जन लिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थुगु म्युजिक भिडियोया विषयत कयाः, थुगु म्येया विषयत कयाः वय्कःपिं लिसे अनुभव, वय्कःपिं लिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दकलय् न्हापां बचाहाकःगु थुकिया म्येया विषयलय् जानकारी बी। चुलिं जाल न्हा थ्व म्येया बोल खः। म्ये हालादीम्ह खः वय्कः केहेँ मय्जु दर्शना महर्जन, शब्द च्वयादीम्ह खः हनेबहःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ सर, थुकी संगीत बियादीम्ह खः हनेबहःम्ह वरिष्ठ संगीतकार मनराजा नकर्मी, अथे हे थुकी एरेन्ज यानादीगु दु दिपेश सिंह, नापं थुकी छगू कास्ट कथं थुकी छगू म्हितादीपिं खः दर्शना महर्जन, अथे हे खुशबु रुचाल, स्वस्तिका बानिया, सुमिका श्रेष्ठ, स्मारिका बानिया, रेशमा श्रेष्ठ। वय्कःपिनिगु छगू टिम दुगु खः, छगू क्रिउ दुगु खः, डान्सिङ क्रिउ। वय्कःपिं लिसे दर्शना महर्जनं नं थुकी म्हितादीगु जुल। लिसे थुकी डाइरेक्सन यानादीगु खः रुसिल अमात्यजुं। थुगु म्ये चुलिं जाल न्हाया भोकल, लिसलिसें थुकी आर्टिस्ट दर्शना महर्जन, लिसें नरेन्द्र महर्जन थुकिया प्रोड्युसर खः, वय्कः लिसे खँल्हाबल्हा याये। नरेन्द्र सर, दकलय् न्हापां ज्वजलपा छितः। हस्, ज्वजलपा छितः। दकलय् न्हापां थौंकन्हय् छु यानाच्वना, जिं छगू परिचयपाखें सुरुवात याये। हजुर। छिगु परिचय निं काये, दकलय् न्हापां थौंकन्हय् छु यानाच्वनादिया, बचाहाकलं थःगु परिचय बियादिसँ ले। जि थौंकन्हय् सहकारी खः, जि चरण सहकारी, थन लगनखेलय् खः। सहकारी नाप नापं चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ फिल्म लाइनय् भचा भचा जुया। व नाप नापं न्हापा चाहिँ झी म्ह्याय् नातं छगू म्युजिक भिडियोलय् जिं डाइरेक्सन नं याना। जि थुसिया थौंकन्हय्। तैले छगू सहकारी नं चाहिँ छिगु, हजुर। व क्षेत्रय् नं चाहिँ छिगु ल्हाः दुगु जुल। हजुर। अले फिल्म लाइनय् नं धयादिल, गुकथं, हजुर। जस्तै प्रेयसी, मेरी प्रेयसी, थुगु, हजुर। गु खय्‌भाय्‌या संकिपा खः, लिसें जननी, थुगु संकिपा खः, थुकिया चाहिँ छि निर्माता वा प्रोड्युसर खः। हजुर। लिसें जननी संकिपाया ला छि कन्सेप्ट नं छिगु हे थुके जुल। हजुर। भचा कनादिसँ ला छिगु अनुभव, थ्व फिल्म लाइनय् गुकथं दुहां वयादिया, अले मेमेगु छु गुकथंया योगदान छिगु दु फिल्म लाइनस, भचा धयादिसँ ला। जि मचाबलय् चाहिँ हरिसिद्धि, जिगु छेँ जलय्। न्हापा जलय् चाहिँ भिडियो फिल्म क्यनेगु जुयाच्वन। अले थः नं चिधिकःचाबलय् भिडियो फिल्म अन सुकुलय् च्वना चाहिँ दां चाहिँ स्वर्ग स्वर्ग कयाः चाहिँ छगू टेलर, अले छगू फिल्म धइगु क्यनेगु अय्‌यागु दुगु जुयाच्वन। अले जि मचाबलय् निसें जितः एकदम हिरो जुइगु इन्ट्रेस्टिङ छु। अले जि चाहिँ थ्व एसएलसी चाहिँ खास 53 सालय् बिया चाहिँ एसएलसी सिधयेसाथं जि 54 सालय् चाहिँ जि फिल्म लाइनय् वया, थ्व विपन्न थापाया फर्स्ट फिल्म खः। उबलय् चाहिँ खास मेरी प्रेयसी जिगु लगानी लास्ट आवरय् चाहिँ जि सिंगल सोलो हे जुल। उबलय् निसें चाहिँ जि फिल्म लाइनय् वया। अले नाप नापं चाहिँ अले झी पासापिं नापं चाहिँ फिल्म लाइनय् चाहिँ झी फाइनान्स चाहिँ जुल, गुलिं फिल्म पिहां वः बजारय्, गुलिं फिल्म पिहां मवः। अले थौं चाहिँ 2070 सालय् चाहिँ जननी सर्ट मुभी चाहिँ जिगु कन्सेप्ट स्टोरी चाहिँ झी चाहिँ खास बने जुया चाहिँ बजारय् पिहां वः। आः झीसं चाहिँ युट्युबय् स्वये दु। छगू कलाकार जुइगुपति चाहिँ न्हापांनिसें इच्छा? कलाकार जुइगु इच्छा खः, तर आः समय र झी परिस्थिति चाहिँ मबिल। अले उकी जुया चाहिँ जिं म्ह्याय्‌यात चाहिँ आः थ्व फिल्डय् चाहिँ हयेगु चाहिँ एकदमै कोसिस याना, चिधिकःचाबलय् निसें ल्हाः ज्वनाज्वना हया। आः थन्थाय् तक हया, आः थौंकन्हय् झी वय्‌कलं हे आः झी संगीत नं झी विषय यावल। अले कलाकारिता छिगु छगू सपना पूरा मजुल, व चाहिँ म्ह्याय्‌पाखें छिगु सपना पूरा जुइमा धइगुपति चाहिँ छिगु हजुर, हजुर। यक्व तसकं बांलाः। हजुर। दर्शना, छिलिसे नं न्यने, थौंकन्हय् स्टडी नं सञ्चालन जुयाच्वंगु दु, स्टडी नं चले जुयाच्वंगु जुल। भचा इन्ट्रोडक्सन कथं छु ब्वनाच्वनादिया, भचा स्टडी विषयलय् भचा धयादिसँ। जि +2 लेभलय् म्युजिक हे ब्वनाच्वनागु दु। गुड। अले फर्दर नं म्युजिक हे ब्वने बिचार। म्युजिक ब्वनाच्वनादीगु जुल। छु लेभलय् आः? आः 12य्। ओके, एज अ म्युजिक, एज अ छिगु चाहिँ थःगु गु करियर खः, म्युजिक हे दय्‌कावनी धइगुपति खः कि वा छगू इच्छा कथं, छगू बाबाया साथ कथं, छगू प्यासन कथं जक, हबी कथं जक कयादीगु खः कि गय् खः? बाबा, आः जिमि बाः चाहिँ म्युजिक हे हुँ धाइ छ। अले जि चाहिँ मस्यू, आः ब्वना ला म्युजिक हे ब्वनाच्वनागु खः। मेगु बाटो वनेगु खःसा मेगु नं ब्वनी फ्युचरय्। तर आः चाहिँ म्युजिक हे सोचे यानातःगु चाहिँ म्युजिक हे खः। थ्व एम दइ नि, जिगु एम थ्व खः, जि थ्व बने जुइ धाइ थें, अय् एम छु दु छिगु? म्युजिक हे धायेना छु। ताइले म्युजिक क्षेत्रय् चाहिँ थःगु बेस्ट बियावनीगु, थुकी चाहिँ सय्‌कावनीगुपति, छगू आःयात चाहिँ व हे छगू प्यासन, व हे छगू हबी, व हे छगू एम, व हे छगू गोल ज्वनाः न्ह्याः वनाच्वनादीगु जुल छि। व कथं स्टडी नं छिसं म्युजिक त ल्ययादियादीगु जुल। ओके। भचा एक्सपिरियन्स न्यने, जस्तै आः थ्व गु संगीत क्षेत्रय् खः, छिसं थुगु म्ये हालादिल, नेपाल भाषाया म्ये। थ्व दकलय् न्हापांगु खः, नेपाल भाषाया? नेवाः म्ये फर्स्ट खः। खय् भाय् म्ये ला छिसं मेगु नं यक्व हालादी धुंकल ला। ग्वःफु ति, गुलि ति हालादी धुंकल छगू निगू लुमं? मेगु म्ये चाहिँ 50-60 जुल। ओके। आल्बम नं पिकनादीगु दु छिसं ला, खय् भाय् आल्बमत नं यक्व पिकनादीगु दु। उकी विषयलय् ला पलख लिपा झी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। नरेन्द्र सर, छिलिसे छकः न्यने, थुगु गु म्ये खः चुलिं जाल न्हां। गुकथं थुगु म्येया जन्म जुल, गुकथं चाहिँ थुगु म्ये वल? थ्व थथे जुल, आः झी पासापिन्सं नं चाहिँ म्ह्याय् ला आः सिंगर धयाः चाहिँ यक्वसिं स्यू हे जुल। अले नेवाः म्ये मरुल धयाः न्यनेगु दु नि, दन गयागु अप्ठ्यारो नेवाः म्ये ला म्वाःनि। अले झी 8 महिना न्ह्यः चाहिँ अले छगू म्ये चाहिँ आः नेवाः म्ये अछें याये माली धयाः चाहिँ झीसं चाहिँ झी वरिष्ठ संगीतकार चाहिँ झी नकर्मी सर नाप चाहिँ थ्व झी जनकवि थ्व दुर्गालाल श्रेष्ठ ज्यूथाय् वंबलय् चाहिँ वय्‌कलं चाहिँ म्ह्याय् स्वयाः चाहिँ झी तत्कालय् म्ये दय्‌काबिल छ। अले म्ये चाहिँ ठ्याक्क स्वइ एकदमै नेवारी चाहिँ टिपिकल दु नि, जितः नं बुझे जुइ थाकु दु नि, मेपिन्सं नं न्यने थ्व, आः मन्यनागु शब्द नं यक्व यक्व हे दु। आः झी नेवाःतय्‌सं थ्व सय्‌का वनाच्वने माःगु जुयाच्वन। थ्व चाहिँ खास म्ह्याय्‌यात स्वयाः चाहिँ स्वांयागु चाहिँ व्याख्या याःगु जुयाच्वन दु नि। स्वां चाहिँ झी ह्वया ह्वइ दु नि। स्वां छगू अछें यात साः तयाः हरेक चिज यायेमाःगु जुयाच्वन। झी म्ये नं चाहिँ खास झी मनूयागु हे व्याख्या याःगु खः। त ठीक हे जू, बांलाः, वय्‌कलं नं फर्स्ट टाइम चाहिँ ज्या खँ यक्व न्ह्याइपुत। थुकी शब्द छं नं थु? रेकर्ड यायेबलय् जक भचा भचा सिके यानाब्यु, तर शब्द सिब्द चाहिँ भचा मथू जि। ओके। मथू, तर लुलामनी जुइ नि थुकी थथे थथे शब्दत दु, थ्व थ्व चाहिँ म्येलय् चाहिँ थ्व थ्व लिरिक्सत दु, थथे थथे ल्याङ्ग्वेज दु। स्वां चाहिँ उपः दु, मला शब्द स्वां उपः दु। तर मेगु गुगु बुझे मजू अले। स्वां छगू जक बुझे जू। सर, छिसं लुमं छगू निगू थुकिया शब्दत? आः म्ये ला ल्वये मवः जुल, आः झी हाय रे गुलि बांला धइगु पति थःम्हं थःत हे चाहिँ, हाय हाय रे गुलि बांला, सकस्यां काइ जिगु नां। ओके। झी स्वां बांलात ला सकस्यां माया ममता जुइ धइगु पति व हे अझ। थौंकन्हय् मस्त छगू चुलिं जाःपिं बिस्तारं हुर्के जुयावःपिं बिरुवा छगू कोपिला धकाः धाइ। तर व हे कोपिला लिपा वनाः छगू स्वां जुइ, अले स्वां जुइ धुंकाः वं थःगु सुगन्ध पुरै संसारय् फैले, अले सकस्यां नं व हे सुगन्धयात काइ। थुकियात विभिन्न कथं काये ज्यू, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठयागु सोच खः, अन तक ला झी गुबलें थ्यंके फइ मखु, तर झीसं छगू कथंया प्रेडिक्सन जक याये फइगु खः। थ्व सुगन्ध छगू कथंया झीके दुपति गुलि नं सुगन्ध, गुलि नं झीगु पोजिटिभिटी खः, उइत चाहिँ छकः फैले यायेनु धइगु कथंया नं जुल। अले मस्तय्गु ड्रिम छगू दयाच्वनी, उकियात स्वां दय्केया निंतिं झीसं कोसिस यायेनु, झीसं सहयोग यायेनु धइगु विभिन्न कथंया खँ थुके दइ। अवश्य नं छिसं थुगु म्ये न्यनादिसँ, एकदम ध्यान बियाः न्यनादिसँ, थुकी शब्दयात न्यनादिसँ। लिसा, थ्व छगू धाःसा दर्शना भचा थुगु म्ये ला जुया जुल, थुकी विषयलय् नं खँल्हाबल्हा यायेगु ज्या जुइ। खय् भाय् म्ये नं छिसं यक्व हालादीगु दु, एल्बम नं पिकनादीगु दु। मैमिरी मिच्चे अथे आमा नेपाल। थुगु एल्बमय् नं छिसं सह बियादीगु दु, वरिष्ठ संगीतकर्मीपिं लिसे छिसं ज्या यानाच्वनादीगु दु। भचा कनादिसँ ले थुगु एल्बमया विषयलय्, थ्व एल्बम सुनां दय्कातःगु खः, सुनां म्ये हालातःगु खः, सु सु लिसे छिसं ज्या यानाः अनुभव नं कनादिसँ। थ्व आमा नेपाल चाहिँ जिगु फर्स्ट एल्बम खः। अले उइके संगीतकार अले रचनाकार यक्व हे दु। टिका भण्डारी जु, अले शम्भुजित बास्कोटा जुल। अले थुकी कवितात खः, म्येत खः, गुकथं खः, सुइपति रचनात खः? रचनाकारपिं यक्व हे दु, अले रेकर्ड नं मेगु मेगु स्टुडियोय् याइगु खः। अले वरिष्ठ लेखकपिनिगु म्ये थुकी जूगु जुल, वरिष्ठ संगीतकारपिं थुकी दुगु जुल। वय्कःपिं लिसे ज्या याइबलय् अनुभव भचा कं न्ह्यःसा भचा दइ नि, वय्कःपिं ठ्याक्क स्वइबलय्, ओहो, वय्कःया रचना थ्व, शम्भुजित बास्कोटा। वय्कःपिं लिसे ज्या याइबलय् गय् गुलि तक दइ नि मोटिभेसन खँ दयाच्वनी, गुलि तक वय्कःपिन्सं मोटिभेट यानादी, गय् अनुभव जुल, डर, कन्फिडेन्स, छु दु? आः भचा भचा ग्याः, तर आः यायेमाः धयागु मोटिभेसन जुइ। खय् भाय् म्ये नं हालादीगु जुल, आः दकलय् न्हापांखुसी नेवाः भाय् म्ये नं हालादीगु जुल। What differences के पाउनुभयो? फरक गुकथंयापति, गुपति भाषायापति म्ये हालेबलय् चाहिँ कम्फर्टेबल फिल जू, गुपति भाषाय् म्ये हालेबलय् चाहिँ थःत न्ह्याइपु च्वं थें, अःपु थें अय् फिल जू, छुं अनुभव दु निगू म्ये कम्प्यारिजन याइबलय्? कम्फर्टेबल त प्र्याक्टिस हे जुल। फर्स्ट थिङ, एन्ड अर्को खय् भाय् नं म्ये चाहिँ सः, तर जिगु जेनरयु मरु छु थुकी। जितः चाहिँ रक पप यः। तर मचाबलय् नं छे, आम छे नेपाली आम म्युजिक हे हालेबलय् इपिं नं बांलाः ला, जितः थाकु चाहिँ मजू। ओके। नेवाः भाय् म्ये हालेबलय् चाहिँ गुलि तक छुं अय् थाकु थें ताल? जस्तै थ्व ला छगू जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया शब्द खः, छगू तसकं वेट दुपति वर्ड्सत थुकी दइ। अले रक मेटल जस्तै झीगु जेनेरेसनय् अय् कथंयापति हे म्येत यय्केगु खः, तर थ्व भचा फरक ट्रेडिसनल टाइपयापति वन। अय् छुं अनुभव भचा कनादिसँ ले म्ये हालेबलय्। थ्व म्ये चाहिँ म्युजिक दु नि। म्युजिक चाहिँ फुक्क नेवाः म्युजिक जुयाः जितः यः मला। अले मेगु चाहिँ शब्द चाहिँ न्हापा थाकुल। अले शब्दय् चाहिँ यक्व हे प्र्याक्टिस यायेमाल जितः। नरेन्द्र सर, भचा म्युजिक भिडियो विषयलय् खँल्हाबल्हा याये, म्ये विषयलय् ला थन खँ वःगु हे जुल, जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया शब्दलय् वय्कलं गु म्ये हालादिल। अवश्य नं जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया म्ये धाःसा विभिन्न कथंया मेसेजत हसनात उकी द हे दइ। थ्व अवश्य नं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं म्ये स्वये धुंकाः सीकानादी, अवश्य नं स्वयानाच्वनादीगु जुल। थुकियात पिक्चराइजेसन वा चाहिँ गु म्युजिक भिडियो दय्के माल। अले व कन्सेप्ट माल, म्येयात गुकथं चाहिँ छिसं भिजुअलाइजेसन यायेगु व कन्सेप्ट, व डाइरेक्सन, व गुकथं चाहिँ न्ह्याःवन? थ्व म्युजिक भिडियो यायेगु क्रमय् चाहिँ आः म्ह्याय् नाप खँ जूबलय् चाहिँ वं चाहिँ झी भिडियोग्राफी नं सय्काच्वंगु जुयाः वइ टिचरत हे डाइरेक्सन याके बी धइगु पति खँ जूगु जुयाः चाहिँ डाइरेक्सन पार्ट चाहिँ फुक्कं चाहिँ झी थ्व रुसिल अमात्यज्यू नं झी कयादियाबिल। वय्कलं काःबलय् नं झीसं नां कंगुलिं नं गुलिं गुलिं छम्ह निम्ह नेवाःत दःसां नेवाः भाय् मसःपिं। थ्व बिल्कुल हे व झी गैर नेवाःत दु नि। वय्कःपिन्सं याःगु पति म्युजिक भिडियो, तर बांलाइ ला मलाइ धइगु पति मनय् तसकं हे दोमन जुयाच्वं। त लिपतय् चाहिँ तसकं हे बांलात। थ्व सुटिङया क्रमय् जि ला उलि च्वने मलाः, तर घटना चाहिँ छु जुल धाःसा सोमबारया दिनय् चाहिँ थ्व सुटिङ चाहिँ एकदम कन्फर्म याः जुल। आइतबार दिनय् चाहिँ म्ह्याय् चाहिँ बहनी 9 बजेनिसें झी ज्वर वया, निष्फल ज्वर वया बिरामी जुया। 101 अरहर हे दु। चान्हय् 12 बजे तक जिं चाहिँ व कापतय् चाहिँ लः प्याकाः चाहिँ कपालय् तयाः हरेक चिज, न क्यान्सल याये, अन ध्यबा यक्व खर्च जुइ जुल, क्यामेरा हरेक चिज बुकिङ फुक्क जुइ। हाकनं छु जुल धाःसा सुन्थय् जूबलय् ज्वर तना चाहिँ हानं डायरिया जुल। अया अप्ठ्यारो। डायरिया नं स्वकः पिकः जुइ ला, अय्‌नसां जिं फिल्डय् यंकाः बरु अन वासः नकाः उखें थुखें जि 9 बजे तक च्वन। अन चाहिँ थः सहकारीया पछि व्यस्त जुयाः चाहिँ जि उलि च्वने मलाः। न्हिनय्‌सकं पलख वयाः चाहिँ अनलाइन चाहिँ छगू चाहिँ वःगु जुयाः चाहिँ उके इन्टरभ्यू बिया। स्मरण चाहिँ व म्युजिक भिडियो न्ह्यःने छन चाहिँ तसकं जुइ ला मजुइ ला धइगु पति, झी व बिरामी जुयाः चाहिँ भचा थाकुल। बाबाया उलिमछि डेडिकेसन दु, बाबाया उलिमछि सपोर्ट दु। छिगु नं भचा अनुभव कने धात्थें थाकुल, उबलय् ज्वर वःगु कने खुन्हु हानं डायरिया जू, सुटिङ यायेमाःगु पति प्रेसर। उकी माथि हानं बाबाया सपोर्टं वासःया ज्या यानाच्वंगु ला अवश्य खः खत। भचा गथे च्वन उबलय् अनुभव? जितः खै डर लागेको थियो अति नै। याये फइ कि मफइ धया। थुके बाखं छु दु? थुके जिं म्युजिक भिडियो गु स्वया, थुके छगू क्रिउ नं जिं खना, डान्स क्रिउ नं थुके खना, अले छगू कथंया थुके बाखं नं, स्टोरी नं थुके फ्लो जुयाच्वंगु जिं खना। व बाखं छकः छु खः थें? स्टोरी चाहिँ कन्सेप्ट गय् धाःसा, व चाहिँ झी छम्ह चाहिँ टिचर खः, उगु डान्सया छगू टिचर, छगू चाहिँ डान्स कम्पिटिसनय् वनेत चाहिँ इपिं चाहिँ झी प्र्याक्टिस यानाच्वनीबलय् चाहिँ व चाहिँ एक्सिडेन्ट जुइ दु नि। अले डान्स कम्पिटिसनय् चाहिँ अब व वने खनी मखु जुल। अले पासापिं चाहिँ छ्वइ जुयाच्वन। अले छ्वइबलय् चाहिँ इपिं चाहिँ झी मेन टाइटल चाहिँ जिते जुया वइ, तर अब व ला तुति स्याकाः चाहिँ व्हिलचेयरय् च्वनाच्वनी, अले पासापिन्सं चाहिँ वइत ख्याल थता नं बुत धाइ जुयाच्वन दु नि। अले अचानक पासापिं चाहिँ झी हाँसी खुसी जुया वना चाहिँ जे होस्, जि मवंसां टाइटल च्याकल दियो रे लास्ट इन्डिङय् चाहिँ याउ। थुकी छगू डान्स क्रिउ लिसे नं छिसं म्हितादीगु जुल, छि नं छगे छम्ह कलाकार जुया डान्सिङ नं छिगु थुकी खनेदुगु जुल, सिंगिङ ला दुगु हे जुल, डान्सिङ नं थुकी दुगु हे जुल। लिसे व गु क्रिउ खः, इपिं छिगु थःया पासापिं खः कि के खः? जिगु पासापिं चाहिँ मखु, पहिला चिनेको चाहिँ थिएन। तर पछि गएर चाहिँ सबैजना सेम कलेज भन्नाले सेम ग्रेडको पढ्यो। अनि एउटा दुईजना चाहिँ अलिक एज मिलेको थिएन, तर मेबी सबै मेजोरिटी चाहिँ एउटै एउटै लेभलको थियो हामी। ओके। त्यसपछि साथीभाइ भयो? साथीभाइ भन्नाले त्यति जबसम्म प्रोजेक्ट भयो, चलिरहेको थियो, त्यति बेलासम्म चाहिँ रमाइलो भयो। ओके। छिसं नं डान्स यानाच्वनादीगु हे खः अवश्य नं। अले लिसलिसें आः भोकल नं छिगु जुल, डान्सिङ यानाबलय् पति भचा अनुभव गथे च्वं ले? अन थाय् लाक थाकु अःपु, छगू टिम नाप, न्हूगु टिम नाप थें डान्स यायेमाःगु दु, अय् छुं दु? डान्स याबलय् फर्स्ट डे स्वयेबलय् आः गयो छिटो छिटो याउ दया। जि छक्क परे जुल मला, अले तर लिपा लिपा बिस्तार प्र्याक्टिस याबलय् चाहिँ अला अःपु, तर अय्सा भचा इपिं छेँ मिले मजू का। ओके। थुकी छगू गु स्टोरी वय्कलं धयादी धुंकल। छि छम्ह डान्स, छगू छिगु डान्स टिम दइ, अले छगू कम्पिटिसनया लागि वनेतिनि, तर दुर्भाग्यवश छिगु अन एक्सिडेन्ट जुया छि उके पार्टिसिपेट जुइ फइ मखु। अले मेमेपिं पासापिन्सं उके त्याका हइ, तर छित छु लगे जुइ धाःसा मेपिं त्याःसां नं जि हे त्याउ खः, आखिर जिपिं छगू हे खः धाइथें व खुसी, व गु शेयरिङया गु खुसी खः, व चाहिँ छिगु लास्टय् व खनेदु थन धाल खला। धात्थें नं रियल लाइफय् नं छिसं थुजाःगु कथंया डान्स कम्पिटिसनय् पार्टिसिपेट जुइ धुनागु दु? मरु। मरु। मखु। सिंगिङ कम्पिटिसनय्? सिंगिङ कम्पिटिसनय्, सिंगिङ कम्पिटिसन अले ब्युटी पेजेन्ट्सय् वनु दु। ओके। सुरु सुरुय् चाहिँ टाइटल छगू निगू जक जिते जुइ मला। तर लिपा लिपा चाहिँ विनर टाइटल जिते जू। सो, म्युजिक क्षेत्रय् वय्कः थें जाःपिं छम्ह यङतय् पति कन्ट्रिब्युसन झीगु लागि यक्व हे आवश्यक जू। अले अल the best वय्कःपिन्त, यक्व यक्व जिगु मनंनिसें छगू भिन्तुना नं वय्कःपिन्त बियाच्वना। वय्कलं धाःगु कथं आः म्युजिक फिल्डय् हे छि अझ न्ह्याःवनी धयादिल, सिङ्गिङ छिसं यानादी धुंकूगु जुल, अले आः गायन नापनापंगु कलाकारिता नं छिसं क्यनादी धुंकल, प्याखं नं हुलादी धुंकल। आः फर्दर प्लान छु खः, छु यानावनी दनि? अझ म्युजिक क्षेत्रय् थ्व कम्पोजिसन यानावनी, थथे यानावनी, यानावनी धाइथें अयुपति नं छुं प्लान वा तत्काल छुं यायेत्यनागु अयु दु? जि तत्काल चाहिँ म्युजिक कम्पोज यानाच्वनागु दु। अले जिगु स्कुल बेलय् नं छेँ पासा नं छगू म्ये च्वःगु दु पासाया बारे, साथी धया। अले आमके व म्ये च्वनाः जितः फोटो छ्वल। अले जि चाहिँ व संगीत याये माल धयाः छकः च्वनाः संगीत यानागु दु। अले मेगु चाहिँ जिं नं हे च्वयाः म्ये संगीत नं म्ये ब्यूगु दु। उलि हे खः, आः व निगू चाहिँ प्रोजेक्ट हे दु। व कन्टिन्यू जुयाच्वंगु जुल। अल the best उकेले दिस। सर, छिगु पाखें छगू, आः छगू बाबा जूगु कथं म्ह्याय् नं न्हाचः नं धया जिगुपति इच्छा, जिगुपति सपना म्ह्याय् नं पूरा यानाच्वन। छु सपना दनि? अझ नं म्ह्याय् नं थ्व यायेमाः, व यायेमाः धाइथें छगू दयाच्वनी नि छगू ड्रिम जिगु पाखें। आः छगू म्ये ला हाले धुंकूगु जुल, थुगु क्षेत्रय् थुगु कथंया डाइरेक्सन याये धुंकल, म्युजिक नं वनाच्वंगु जुल, डान्स नं यानाच्वंगु जुल। आः छगू जिगु थ्व सपना दनि, गु चाहिँ जिगु म्ह्याय् नं पूरा यानाबीमाः धाइथें अयु छुं दनि छिगु पाखें? आः म्युजिक फिल्डय् चाहिँ व चाहिँ जि वेस्टर्न टाइपय् चाहिँ वन ला। आः जितः चाहिँ उलि वेस्टर्न टाइपय् चाहिँ भचा मयः दु नि। जितः चाहिँ जस्तै क्लासिकलय् पछि चाहिँ एकदम चले जस्तो बांलाः धइगुपति खँ खः। आः न्हापा मचाबलय् चाहिँ थुइकेत अःपु दु नि। आः जि म्ह्याय्‌सां नं म्ह्याय्‌गु हे व्यवहार मयाना, एकदम मिले जूम्ह पासा छिम्ह। आः तःधि जुइ धुंकाः चाहिँ झीसं थाकुया जुयाच्वन दु नि। व धाःछेँ जुइमाःगु, आः संगत नं विभिन्न मनूतय्‌गु संगत, आः झीगु जेनेरेसनय् नं थ्व मखुया नं जुइफु। बाबा धाःपति खँ न्यनी मखु। हँ? तःधि जुयावल। मखु, न्यनी। अवश्य नं व समय अनुसार परिवर्तन जुइ। हजुर। तर व्यवहार न्ह्याथें जुयावंसां नं छगू समययुपति परिवर्तन जक खः, तर मनय् ला बाबा न्ह्याबलें नं तयाच्वनी, मखु ला? ओके, छकू चाहिँ म्ये न्यने याःसा थन धायेलाक। अनं लिपा हानं खँल्हाबल्हा झीगु कन्टिन्यू याये हे दनि। छकू चाहिँ म्ये, छिसं हालादीगु छगू म्ये, गु मेगु नं खँय् भाय्‌या विभिन्न म्येत हालादी थन धायेलाक म्ये छपु न्यने, स्पेसली डेडिकेट चाहिँ झी बाबायात याः नि सा। थ्व म्ये छपु आः न्यने थन धायेलाक। संसारका सारा खुसी तिमीबाटै पाएँ मैले। मेरो मनको दुःख जति सबै तिमीलाई पोखेँ मैले। रुँदा सँगै रुने हामी, हाँस्दा सँगै हाँस्ने साथी तिमी नै त हौ। साथी तिमी नै त हौ। सम्झना धेरै छ साथी तिम्रो हो, कहाँ बिलाए ती दिनहरू, कहाँ गए ती मिठा यादहरू, हामीले रचेथ्यौँ। मिल्छ भने फर्केर आऊ तिमी साथी एकचोटि। गाह्रो छ तिमी बिना यो जिन्दगी। वाह, thank you so much. Definitely, थ्व बाबात लिसलिसें पासापिन्त नं डेडिकेटेड जुल थ्व, पासाया लागि थुगु म्ये हाःगु जुल। शब्द नं निगू कथं हे मिले जू, छगू कथंयागु साथयु खँ थुकी बियाच्वंगु दु, छगू थःयु पति सहारायु खँ कनाच्वंगु दु, व बाबायु लागि अवश्य नं खत। तर वास्तवय् छकः निकः आः त्वःता वनी फु, छुटे जुया वनी फु, तर बाबाया साथ, बाबाया आशीर्वाद गुबलें नं छुटे जुइ मखु। थ्व अवश्य नं न्ह्याबलें नं दया हे च्वनी, व दया नं च्वनेमा, थ्व जिगु छगू भिन्तुना छिगु निंतिं नं। छगू मेमोरेबल मोमेन्ट न्यने, थुगु म्युजिक भिडियो सुटिङ यानुबलय्, म्ये रेकर्ड यानुबलय् यु पति छुं अयु फन्नी, छुं इन्ट्रेस्टिङ, छुं न्ह्याइपुस्वंगु अयु छुं घटना जूगु, दकले न्हापां नरेन्द्र सरपाखें निं सुरुवात या, छुं अयु दु घटना? आः चिचिधंगुबलय् ला थुइत चाहिँ ल्हाः ज्वनाज्वना हे यंकाच्वनागु जुल। लिपते चाहिँ वं चाहिँ खास ब्ल्याकमेलिङ याइ दु नि, रेकर्डिङ टाइमय् हरेक चिजय्, साइकल माल धाइ। छगू एल्बम निकाले याउ टाइमय् नं लास्ट कोलिं चाहिँ छगू म्ये बाकि दनि, साइकल माल। जितः व याद वइ दु नि, अले साइकल न्याउ जुल धायेधुंकाः वं चाहिँ तसकं मेहनत यानाः चाहिँ अछि लास्टय् न्याना नं बीमाल। अन चाहिँ आः लिपते छु धाःसा थःगु जिद्दीपन दु नि। छगू क्यामेरा न्याउ पतिले खय्‌लय् नं झी इलाम चाःहिउनु, सुटिङ लोकेसन नं स्वये उखें थुखें नं। वं चाहिँ इलामय् झी फोटो नं खिचे मयाः छु क्यामेरा न्याना नं। अन वये धुंकाः चाहिँ झी सोनी 3 यु न्याना बिया। आः थ्व सुटिङ यु दौरान नं झीसं चाहिँ व क्यामेरा युज याउ दबलय् चाहिँ वय्‌कलं चाहिँ, थ्व टिचरं चाहिँ थ्व नेवाः यु फर्स्ट टाइम नं खः, झीसं चाहिँ रेड क्यामेरा युज यायेत यु बाखि जुया उके छे याना। धाइबलय् डिमान्डिङ चाहिँ यक्व जक जुल। चिधिकःबलय् झी तसकं बदमास दु नि। डिमान्ड चाहिँ यक्व यु। डिमान्ड चाहिँ। बाबा दःसा बजारय् दक्व खेलौना थःयु यात। मखु ला, डिमान्ड यात अधिकार थाय् नि, मखु ला? ओके, छियु छु दु अयु पति मेमोरेबल घटना? घाःन्हु पति एक्टिङ याबलय् चाहिँ जितः आः घरि घाः न्ह्याउ मस्यू का। आः धात्थें घाः न्ह्याउ कि छु याउ धयाः अले जि चाहिँ आः उपाय टेक काये माल मखु ला व घाः न्ह्याकेबलय्। तर लिपा जिमि पासा धात्थें घाः न्हल का। अले व चाहिँ यक्व लुमं जितः। ओके, थ्व चाहिँ लुमनी मखुगु पति घटना जुल छियु पति, थ्व म्युजिक भिडियो। चुलुया घाः न्हु व चाहिँ, तर जि चाहिँ अब लड भन्दा पनि लड्न सकेन, होइन? अनि साथी चाहिँ त्यो चिप्लो भएर पानी परेको थियो, अनि चिप्लो भएर साँच्चीकै लड्यो क्या। अनि त्यो चाहिँ एकदमै मेमोरेबल छ। छि हेक्न हेक्न दल, छि सत्ता पासा धाथें रियली। ओके, एनिवे, दयाच्वनी थुजाःगु कथंया न्ह्याइपुस्वंगु, म्हाइपुस्वंगु घटनात सुटिङया झ्वलय् दयाच्वनी। थन धालक छौ, छम्ह फादर व छम्ह डटर, छम्ह बाः व छम्ह म्ह्याय्‌या पति छगू बोन्डिङ जिं थन धालक न्यने। छगू, म केही प्रश्नहरू सोध्छु तपाईँलाई बाबाको बारेमा। लिसलिसें छितः नं छगू म्ह्याय्‌या विषयलय् छुं प्रश्न न्यने, जिं न्यने नि सा। गुलि तक छिसं करेक्ट एन्सर बियादी फइ, छिसं गु एन्सर बियादीगु खः, गु उत्तर बियादीगु खः, व मिले जुइ कि मजुइ न्यने नि सा। ओके, दकलय् न्हापां बाबायात हे न्यने नि सा। स्कुलय् म्ह्याय्‌यात दकलय् यःगु सब्जेक्ट छु खः? म्ह्याय्‌या दक्वसिबय् यःगु सब्जेक्ट, मचाबलय् ला म्याथ हे खः, लिपते चाहिँ म्याथ चाहिँ उलि अप्सनल म्याथ चाहिँ मकाःगु जुल। मचाबलय् चाहिँ म्याथ चाहिँ तसकं बांलाः। True or false? True पनि, फल्स पनि। स्कुल टाइममा म्याथ सब्जेक्ट? मलाई म्याथ चाहिँ अब सबै सब्जेक्टमा पनि अब गरिसकेको सजिलो सजिलो चाहिँ एकदमै मनपर्ने। अब जसलाई पनि त्यही त हो नि। भनेपछि म्याथ पनि मनपर्ने नै भयो। त्यस्तै, तर पछि पछि चाहिँ एकदम गाह्रो नै लाग्यो। पहिला बच्चामा त अनि बाबाले त्यो पेपर च्यातेर सिकाउनुहुन्थ्यो नि त। अनि त्यो रमाइलो नि हुन्थ्यो कि। अनि म्याथमा एक्टिभिटी पनि धेरै हुने भयो नि त। 2 1 जा 2, 2 2 जा 4 होइन भन्दै हुन्छ नि, एकदम प्र्याक्टिकल पनि सिक्न पाएँ मैले, त्यही एकदम खुसी लाग्छ। ओके, थुकियात जि करेक्ट धकाः धाये, थुकियात ट्रु धकाः धाये। म्ह्याय्‌या स्कुल याना? सुरुं ला झी थ्व लिटल एन्जल स्कुल खः। लिपते चाहिँ झी धुमाराइलय् चाहिँ थ्व प्रोलिफिक हायर सेकेन्डरी स्कुल। ओके। म्ह्याय्‌यात यःगु खाना? म्ह्याय्‌यात यःगु खाना ला आः थौंकन्हय् व लाफिङ धाइ दु नि। जितः ला स्वये भचा म्हाइपु। लाफिङ धाइ। Is it true? ओके। ध्यान यक्व चाहिँ, ध्यान यक्व चाहिँ खने दु थन। म्ह्याय्‌या ग्रेट टिचर याना? टिचर ला आः न्हापा लिटल एन्जल स्कुलय् चाहिँ झी मोना म्याम, ग्रेट टिचर। मोना छेत्री वय्‌कः चाहिँ दु ज्यान। लिपते स्कुलय् जिं उलि मस्यू। मोना छेत्री हो? ग्रेट टिचर हो उहाँ? ग्रेट टिचर भन्नाले क्लास टिचर चाहिँ होइन, ग्रेट होइन। I mean, त्यो बांलाम्ह टिचर। बांलाःम्ह टिचर जुयाले मखा ड्याडी। म्ह्याय्‌या बेस्ट फ्रेन्डया नां? झी ज्योति क्षेत्री, व म्ये हालाब्यू, व म्ये च्वःम्हपति जुयाच्वन का। ज्योति धाल ला न्ह्याबलें खँ ल्हानाच्वनी, ओके। Is it true? Wow. म्ह्याय्‌या छगू बांलाःगु बानी? बांलाःगु बानी ला आः छु धाये, वइत माल ला चाहिँ जितः चाहिँ आः थ्व एकदम माया याः वइ दु नि, जि एकदम गजब चाहिँ। वइत कन्हय् छुं माःगु जूसा थःनासें चाहिँ वं एकदम जितः चाहिँ वं फकय् याःसा दु नि, पहिला फेसबुकय् लाइक याइ, अन कमेन्ट। फेसबुक पाखें नं डिमान्डिङ याइ जुल। ओहो, हरेक चिजय् वया एक्टिभिटी स्यू जुयाच्वन दु नि। व जि फेसबुक स्वइबलय् जिं स्यू, वं गुलिसं लाइक याइ मखुम्ह, वं जितः फकय् यायेमाल, पहिला लाइक यात, कमेन्ट यात, अन फकय् यायेमाल, हरेक चिजय् वया। थौं बहनी लाइक कमेन्ट हे कन्हय् सुथय् वया बाबा जितः थ्व छगू माल। हरेक चिजय् फकय् याइ। हरेक चिजय् फकय्। ओके। म्ह्याय्‌या बर्थडे? झी असार 7 गते। असार 7 गते। वाह, एक्ज्याक्टली लुमंकातयादी दु। यक्व यक्व सुभाय्, great father and hats off। वय्‌कलं म्ह्याय्‌यापति मतलब दुलिमछि छगू केयरिङ यानाच्वनादीगु जुल। हरेक वय्‌कलं गु धयादिल म्ह्याय्‌या बारे एक्ज्याक्टली ठ्याक्क मिले जूगु जुल। Okay, now it's turn of the daughter, निसा, आः छंगुपति टर्न, निसा। बाबाया एज? 42। 42। Is it correct? खः? खः। ओके। बाबायात यःगु खाना? बाबालाई सायद छोइला मनपर्छ होला। खः। ओके। छुं ड्रिङ्क, फेभरेट ड्रिङ्क बाबाया? ड्रिङ्क, हेल्दी ड्रिङ्क, तर कहिलेकाहीँ त्यही हार्ड ड्रिङ्क्सहरू गर्नुहुन्छ। तर फेभरेट यस्तै भनेर छ? छैन, बियर धेरै खानुहुन्छ। खः। बियर चाहिँ झी दुने, हार्ड ड्रिङ्क्स चाहिँ मखु। ओके। बाबाया छगू बांलाःपति खँ, गुड थिङ अबाउट फादर। बाबालाई बाबाको रूपमा हेर्ने हो भने अब अरूहरूको बाबाभन्दा धेरै नै राम्रो हुनुहुन्छ। Wow. Diplomatic answer. What makes you laugh? बाबाको कुन कुराले तपाईँलाई हँसाउँछ, तपाईँलाई खुसी बनाउँछ? सबै कुराले हँसाउँछ, तर एकदम अनौठो स्पेसिफिक लाग्ने कुरा चाहिँ अब कहिले सामान हराउँछ नि, त्यति बेला चाहिँ एकदमै त्यो रिस उठ्छ नि बाबालाई, अति रिस उठ्छ। अनि त्यसपछि लास्टमा आफैले राख्नुहुन्छ क्या। अनि सबै घरको फ्यामिली सबजनालाई कराइसकेपछि अनि लास्टमा आफ्नो गल्ती भएपछि अनि हाँस्छ क्या, अनि आफै हाँस्नुहुन्छ। अनि त्यही कुरा। सामान आफैले चाहिँ एक ठाउँमा राख्नुहुन्छ अनि खोज्नुहुन्छ सब ठाउँमा। अनि सबलाई गाली गरिसकेपछि अनि अब कसैले भेट्टाउँछ नि, अनि बाबाकै ठाउँमा भेट्टाएको हुन्छ क्या धेरै जस्तो। अनि त्यसै लुगाहरू पनि, पेपर्सहरू त्यस्तो। अनि बाबालाई चाहिँ हाँस उठ्छ त्यसमा? बाबा आफै हाँस्नुहुन्छ क्या। अनि बाबाले सिकाएको कुराहरू अहिलेसम्म के याद छ? मतलब, धेरै कुराहरू सिकाउनुहुन्छ, धेरै कुराहरू ज्ञान दिनुहुन्छ, तर बाबाले एउटा कुरा मलाई भन्नुभएको छ, त्यो म कहिले पनि बिर्सिँदिनँ भन्ने यस्तो त्यस्तो एउटा कुनै टिचिङ, कुनै सिकाएको कुरा? त्यही म्याथ। म्याथ चाहिँ बिर्सी छैन मैले बाबाले सिकाएको। सब्जेक्टमा हेल्प गरिदिनु भयो, म्याथ सब्जेक्टमा। ओके, त्यो चाहिँ तपाईँले बिर्सिनु भएन, क्यालकुलेसन बिर्सिनु भएन। जीवनमा पनि अनेक किसिमको क्यालकुलेसन्सहरू आउँछन्, त्यसलाई सल्भ गर्नु भन्ने एउटा पनि सिक्नुभयो तपाईँले। त्यो जीवनमा त्यो युज नभए पनि त्यो क्यालकुलेसन हुन्छ। ओके। म्याथ। कुनै एउटा कुरा जुन तपाईँले बाबासँग लुकाउनु भएको, कुनै एउटा कुरा, छुं छौ खँ छिसं बाबा नाप बिस्का तयागु छुं दु? बाबालाई सबै भनेछ। छुं नं बिस्का तयागु मरु? मरु। धात्थें मरु? मरु। गुबलें मखु खँ ल्हाना बाबा नाप? मखु खँ मल्हाना। चिचिधंगु नं? चिचि, तं पिहां वःबलय्। कि अब कहिले मैले नगरेकोमा पनि गाली खायो भने चाहिँ मलाई पनि रिस उठ्छ क्या, अनि त्यति बेला झर्किन्छ। तर लास्टमा फेरि अनि यस्तो गिल्टी फिल हुन्छ, अनि त्यही हो। ओके, बाबालाई के भन्न चाहनुहुन्छ? त्यस्तो केही पनि छैन, किनकि बच्चैदेखि सपोर्ट पनि पाइरहेको छ मैले। अनि अब जे कुरामा पनि बाबाले नाइ त भन्नु हुँदैन। अनि सबै कुरा, मैले नि अब गर्नु नहुने कुरा त म नि गर्दिनँ। अनि बाबाले नि नगर भन्नुभएकोमा त म कहिले पनि त्यस्तो लाग्दिनँ, होइन? तर बाबाको अनुसारमा बाबा चाहिँ ठुलो मान्छे हो। ओके, मलाई सपोर्ट गरिराख्नुहोस्। होइन? मेरो डिमान्ड पुरा गरिराख्नुहोस्। त्यही भन्न चाहन्छु। ओके। एनिवे, नारायणजी, वय्कलं ला म्ये हालाः छितः नं न्हाचः धयादिल, छगू छगू ड्रिम दु, छितः नं कलाकारिता क्षेत्रय् छुं इच्छा दु। म्ये हालेगु, प्याखं हुलेगु गुबलें छिसं नं ट्राई यानादिया? व न्हापा ला जि चाहिँ खास कथक डान्स हे वइम्ह पति खः ला। न्हापा फिल्मय् इन्ट्री जुइत जि चाहिँ कथक डान्स नं सय्कूगु पति जुल। अन चाहिँ विविध कारणं चाहिँ जि हिरो जुइगु पति चाहना नं व तन। अले आः म्ये हालेमाली जि, आः थ्व 56 सालय् म्ये हालेत चाहिँ जि खुब कोसिस याना। तर चाहिँ आः झी नेवाःतय्गु टङ भतिचा अछिं दु जुया दु। थ्व त त शब्दय् दु नि। जितः ला स्टुडियो चाहिँ व त त, व स्यनाच्वनेगु जुया दल व नं एकदमै बेकार छेँ लगे जुया। थ्व संगीत क्षेत्र नं जिगु लागि ठीक जुइ मखु जुया। अले जि त्वःतातयागु पति खः का। आः म्ह्याय्लिसे छगू म्ये हाली धइगु पति अय् छुं इच्छा वा छुं प्लानिङ? याउ ला मरु, आः म्ह्याय्नाप छगू मोडलिङ चाहिँ याउ चाहिँ सोच दु। ओके। म्ह्याय्नाप मोडलिङ याउ? म्ह्याय्नाप आः मोडलिङ चाहिँ छगू बाः व म्ह्याय्सं जुइ फु, उके छुं स्टोरी कन्सेप्ट दय्काः चाहिँ याउ। याला धइगु चाहिँ सोच छगू दु। बाः व म्ह्याय्गु पति चाहिँ उजागु कथंयागु माया मतिना क्यनेगु पति छुं म्ये वल धाःसा उके चाहिँ बाः व म्ह्याय्गु पति रोलय् चाहिँ म्हितादी धइगु पति चाहिँ व कथं मोडलिङ चाहिँ याउ पति छगू म्ये ला दु, उयो पुलांगु पति ला हानं रिभोकल तःगु पति। थ्व झी चन्द्रकला नेवारीं च्वःगु पति, वय्कःयागु हे संगीत खः। म्ये चाहिँ झी देशभक्तिया हे म्ये खः। उके चाहिँ याये दस ज्यू ला धया चाहिँ जिं चाहिँ ठ्याक्क सोचे यानाच्वनागु दु। आः तत्काल चाहिँ, आः व चाहिँ थःगु हे चाहिँ म्युजिकय् चाहिँ लगे जुइगु ला। थःम्हं हे म्युजिक तयेगु, थ्व म्युजिसियनत नं टाइम कायेत यक्व थाकु धइगु बाखं चाहिँ छेँय् सनाच्वने, गिटार थाना उखें थुखें, आः खइ ले धइगु पति थःत जुया। ठीक हे जू, आः सुरुवात मयाकं ला जुइ मखु। आः न्यंकूबलय् नं बांलाः छेँय् च्वं, द छेँय् नं निकः स्क्वाः न्यंके धुंकल। थुके चाहिँ पासा जुया नि, पासा एकदम मिले जूम्ह पति, तर व चाहिँ मदइगु पति दु नि, व सिउ। अले व लुमंका धइगु, व चाहिँ भति डाइरेक्सन व झी कना हइबलय् स्लो मोसनया अप्वः चाहिँ वं म्ये हालेगु जुया। फिल्मय् वःसां चाहिँ छगू, थ्व टाइटल हे छगू चाहिँ याउ दस ज्यू धइगु पति खः। तर न्ह्याम्हसिनं फिल्मय् काइबलय् चाहिँ एकदम दुःखयागु स्लो मोसनया जक, याउ जक वइ दु। फिल्मय् नं म्ये हालादीगु दु छिसं? छु फिल्म नां लुमं, छु म्ये खः? फर्स्ट फिल्मया म्ये चाहिँ जननी। धुम 2। झी सत्यदीप जुल। ओके, अवश्य नं, छगू जिगु पाखें नं यक्व यक्व भिन्तुना दु। छगू बाबाया लागि नं म्ये हालादिसँ। अले उगुलि निम्हस्यां नं म्हितादिसँ। अले उगु म्युजिक भिडियो नं जिमिसं याकनं स्वये दयेमा, अले म्युजिक लन्च प्याड पाखें नं याकनं प्रिमियर दयेमा, छिसं क्यने दयेमा। थ्व छगू भिन्तुना छिगु लागि, सःसां मसःसां म्ये छगू छिगु पाखें नं न्यनेसं। मायाको अर्थ के हो? मायाको परिभाषा के? मायाको अर्थ के हो? मायाको परिभाषा के? जाने नजाने माया लाउँदा धोका मात्र हुन्छ। मायाको अर्थ के हो? बाबा व म्ह्याय् निम्ह एकदमै ट्यालेन्टेड दु। अवश्य नं थुकियात कन्टिन्यू यानादिसँ, सिंगिङ जक मखु, छिसं धयादी थें कलाकारिता नं कन्टिन्यू जुइमा, याकनं हे नापं म्ये हाउ, नापं हे छगू कथंया कलाकारिता व स्वये दयेमा। थ्व दुने कलंनिसें एकदम भगवानलिसे लिसलिसें प्रार्थना यानाच्वना। छितः नं यक्व यक्व थ्व जिगु पाखें भिन्तुना ला अवश्य बियाच्वनागु जुल। दकलय् अन्तिमय् छकः झी टिम मेम्बरयात नं लुमंकी, थुकी वय्कलं कलाकारिता प्रस्तुत यानादीगु जुल, म्ये नं हालादीगु जुल, छिसं प्रोड्युस यानादीगु जुल। थ्व बाहेक थुकिया मेमेपिं टिम मेम्बरत, यसको अरू जस्तै लिरिसिस्टहरू हुनुहुन्छ, यसको अरू प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहयोग गर्ने धेरै हुनुहुन्छ, उहाँलाई एकचोटि सम्झिउँ न, को को हुनुहुन्छ, सु सु दु? फर्स्टमा त डाइरेक्टर रुसिल अमात्य सर हुनुहुन्छ। त्यसपछि कोरियोग्राफर चाहिँ नेहा तामाङज्यू। अनि उहाँको अन्डरमा साथीहरू खुसबु, मेकअप गंगा चौहान। गंगा चौहान दिदी हुनुहुन्छ। क्यामेरा चाहिँ बासु बराल। थुगु नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः म्युजिक लन्च प्याड पाखें वय्कःपिन्त दुनुगलंनिसें सुभाय् बियाच्वना व लुमंकाच्वना। दकलय् अन्तिमय् छिगु पाखें स्वयाच्वनादीपिनि लागि, दर्शकतय्गु लागि, सकसिगु लागि नं छिगु पाखें छु धायेगु दु? जिगु पाखें ला, झी नेवाःतय्‌सं झी नेवाःयात चाहिँ नेवाः म्येयात माया याये सय्‌केमाः दु नि। थौंकन्हय् चाहिँ नेवाःतय्‌सं नेवाः म्ये हे मस्वःगुपति नं अय्‌यागु नं खः। झी नेवाःया म्वाःसकं झीपिं नेवाःत बाँचे जुयाच्वने दु नि, नेवाःत हे जुयाच्वने। आः झी नेवाःया चाहिँ ख्यलय् चाहिँ झीसं नेवाःतय्‌त सपोर्ट यायेमाः। जस्तै झी थुछि नेपाल मण्डल च्यानल ला चाहिँ मेमेगु झी च्यानलतय्‌सं माया यायेमाःगु जिगु भनाइ। निकै सुभाय् छिपाखें। तपाईँकोबाट के भन्न चाहनुहुन्छ अन्तिममा साथीहरूलाई, सपोर्ट गर्ने सबैलाई, बाबालाई, सबैलाई के भन्न चाहनुहुन्छ? मेरो तर्फबाट चाहिँ अहिलेसम्म जति पनि प्रोजेक्ट्सहरू गरेको छ, सबैजना टिमवर्कहरू धेरै छ, होइन? सबैजनालाई धन्यवाद भन्न चाहन्छु। अनि त्यसपछि अझै पनि फ्युचरमा धेरै प्रोजेक्ट्सहरू हुनेछ, त्यसमा पनि मिलेर काम गर्नुपर्छ। अनि सबैजना भ्युवर्सहरूलाई पनि अहिलेसम्म सपोर्ट र माया दिनुभएकोमा धेरै धेरै धन्यवाद। अझै पनि धेरै नै सपोर्ट चाहिन्छ मलाई फ्युचरमा, त्यति बेला पनि दिँदै बस्नुहोला। Thank you. Thank you so much. Okay, चुलि जाल न्हाय् थुगु म्ये न्यने छिगु सवाल। चुलि जाल न्हाय् कने मखुलुइ, चुलि जाल न्हाय् कने मखुलुइ, कस होइ स्वां ना स्वां होलि न्हाय्, कस होइ स्वां ना स्वां होलि न्हाय्, हाय हाय रे गुलि बांलाः, सकस्यां काइ जिगु नां। हाय हाय रे गुलि बांलाः, सकस्यां काइ जिगु नां। Thank you. Okay, step दु, हाय हाय रे गुलि बांलाः। तसकं हे यः। व छगू स्टेप चाहिँ झी दर्शनयापाखें व छगू स्वये, व छगू स्टेप छकः यानाक्यने ला। हाय हाय रे गुलि बांलाः थुकी चाहिँ गु डान्स स्टेप दु नि, तसकं हे एट्र्याक्टिभ जू, छगू कथंया सिग्नेचर स्टेप थें थुकी खना, व छकः छिपाखें स्वये। छत्त गरिदिनु। हाय हाय रे गुलि बांलाः, सकस्यां काइ जिगु नां। Thank you so much, thank you so much. हजुर, थुगु म्ये वय्‌कलं प्याखं हुलादीगु दु। लिसें वय्‌कलं म्ये हालादीगु थुगु म्ये खः, गुकिया रचना यानादीगु खः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ। यक्व यक्व सुभाय् नरेन्द्र महर्जन, वय्‌कः जिं न्हाचः नं जानकारी बी धुन, वय्‌कः छम्ह प्रोड्युसर नं खः, लिसें म्ये नं हालादीम्ह खः, वय्‌कः छम्ह सिंगर नं खः। लिसें दर्शनयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना, छम्ह मल्टी ट्यालेन्टेड, छम्ह स्टार, आः थौंकन्हय् गुकथं राइजिङ जुयाच्वंगु दु, व छगू ट्विङ्कलिङ स्टार खः वय्‌कः। हरेक कथंया ट्यालेन्ट दु, छगू म्युजिकया कम्पोजिसन वय्‌कलं यानादी, म्ये हालादी, प्याखं हुलादी, हरेक कथंया ट्यालेन्ट वय्‌कःयाके दुगु जुल। उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय्। लिसलिसें जिगु पाखें जक मखु, नेपाल मण्डल टेलिभिजनया पुरै परिवारपाखें, अले लिसलिसें जुजु वेयर्सयापाखें नं थ्व छगू गिफ्ट ह्याम्पर, थ्व छगू मतिनाया चिं जिमि यःम्ह हिस्सा दुम्ह जिमि केहेँमय्‌जुयात, दर्शना महर्जनजुयात। Thank you. Thank you so much. Okay, वयादिल, यक्व यक्व सुभाय्। अले नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिसं नं छेँय् थः मस्तय्‌त बांलाःगु छगू संस्कार बियादिसँ। छगू कथंया चुलिं जाया वयाच्वंपिं खः, उकियात बांलाःगु संस्कार बिल धाःसा छगू बांलाःगु स्वां जुया वइ। अले थःगु नस्वाः धइगु थःगु ट्यालेन्ट खः, इमिसं नं संसारभरि फैले याये फइ। उकिया निंतिं मांबाःया माया, मांबाःया सपोर्ट तसकं हे आवश्यक जू, संस्कार तसकं हे आवश्यक जू। थ्व धासें दकलय् लिपा नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। झीगु थुगु ज्याझ्वःया निंतिं भेन्यू पार्टनर ज्यापु समाजयात सुभाय् बियाच्वना। लिसें sound partner National Sound and Light सर्भिसयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। वार्डरोब पार्टनर लिसें गिफ्ट प्रोभाइड यानादीगु जुजु वेयर्सयात नं यक्व यक्व सुभाय् बिसें, छितः नं सुभाय् बिसें, जि अनुप शाक्यं नं उजं फ्वने। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।